नाय माय घूमत फिरो ना, जो बैरी आ गओ कोरोना। नाय माय घूमत फिरो ना, जो बैरी आ गओ कोरोना। संगे तुम काऊ के चलो ना, जो बैरी आ गओ कोरोना। नाय माय घूमत फिरो ना, जो बैरी आ गओ कोरोना। कोविड-19 यानी कोरोना वायरस के संक्रमण का रोकबे के लाने शुरू करे गए ई अभियान में अपने भैया शंभू दयाल अहिरवार की दोनों हाथ जोड़ के नमस्कार। भैया बहनरो, आज के ई कार्यक्रम में हम कोरोना वायरस के संक्रमण का कैसे का कछु रोक सकें, ऊके संबंध में बतकाव तो करबई करें, साथ ही साथ कछु लोक रचनाकारन की, लोक गायकन की लोक रचनाएं भी अपन का सुनवाएं और ऊ कछु रचनाओं में जो है कोरोना वायरस के संक्रमण का कैसे का कछु रोको जाए, ऊके संबंध में चेतावनी होहै। कोरोना वायरस को संक्रमण एक ऐसी महामारी को रूप ले चुको है कि ये पूरी दुनिया में छा गई है और लाखन भैया बहनन की जिंदगानी लीलत जा रहो है। कोरोना वायरस को संक्रमण रोकबे के लाने सबसे पहले तो यही जरूरी है कि हम ज़्यादा से ज़्यादा अपने घरन में रहें। काय से जो ऐसो छिपो दुश्मन है जो दिखाई नहीं देत और कौने रूप में छींटा छांटी के तौर पे अपन के पास आ जाए और अपन के नाक, मुंह और आँखन के माध्यम से जो है घुस के अपने शरीर में कब प्रवेश कर जाए, पता ही नहीं चलत। तो अपन ज़्यादा से ज़्यादा जो है अपने घर ही में रहें। बहुत ही जरूरी काम होए तब बाहर निकलें। हाट बाजार में भी जब जाएं तो उते भी पूरी सावचेती बरतें। सोशल डिस्टेंस जीखा कहो गओ ऊको पालन करें। 2 गज दूरी बहुत ही है जरूरी, को पालन करें। लेकिन हमने अक्सर देखो है कि भैया बहन ई सबई बातन का बहुत नज़रअंदाज करत। जैसे भी थोड़ी ढील मिली, प्रशासन को डर हटो, तो बे जो है सोशल डिस्टेंस को पालन नहीं करत हैं, जबकि ई वैश्विक महामारी का खत्म करवे के लाने सोशल डिस्टेंस बहुत ही जरूरी है। भैया बहनरो, बतकाव हम आगे भी करें। लेओ अब कार्यक्रम में सुनो माता दीन सोनकर, जो कि सिंहपुर जिला पन्ना के रहवे वाले हैं। वे लोक रचनाकार और लोक कलाकार भी हैं। वे का कछु अपनी लोक गायकी के माध्यम से चेता रहे हैं। लेओ सुनो और गुनो। गज दूरी देह की चाने, चाने अगर भलाई जू। 2 गज दूरी देह की चाने, चाने अगर भलाई जू। 2 गज दूरी देह की चाने, चाने अगर भलाई जू। 2 गज दूरी देह की चाने, चाने अगर भलाई जू। 2 गज दूरी देह की चाने, चाने अगर भलाई जू। 2 गज दूरी देह की चाने, चाने अगर भलाई जू। बड़ो वायरस खतरनाक जो, बड़ो वायरस खतरनाक जो, घातक बहुत कसाई जू। वायरस खतरनाक जो, घातक और कसाई जू। बड़ो वायरस खतरनाक जो, घातक और कसाई जू। 2 गज दूरी देह की चाने, चाने अगर भलाई जू। 2 गज दूरी। देखो खुदई खोल के आँखें, जग में मची तबाही जू। देखो खुदई खोल के आँखें, जग में मची तबाही जू। घर में राव कड़ो ना बाहर, घर में राव कड़ो ना बाहर, राखो साफ सफाई जू। घर में राव कड़ो ना बाहर, राखो साफ सफाई जू। घर में राव कड़ो ना बाहर, राखो साफ सफाई जू। 2 गज दूरी देह की चाने, चाने अगर भलाई जू। बार बार साबुन से सब हाथन की करो धुलाई जू। बार बार साबुन से सब हाथन की करो धुलाई जू। पुलिस डॉक्टर वैद झरैया, पुलिस डॉक्टर वैद झरैया, सबने बात बताई जू। पुलिस डॉक्टर वैद झरैया, सबने बात बताई जू। पुलिस डॉक्टर वैद झरैया, सबने बात बताई जू। 2 गज दूरी देह की प्यारे, चाहे अगर भलाई जू। 2 गज दूरी देह की। संकट काटो संकट मोचन, तुमसे बिनय हमाई जू। संकट काटो संकट मोचन, तुमसे बिनय हमाई जू। देखो दशा देश दुनिया की, देखो दशा देश दुनिया की, लेके आओ दवाई जू। देखो दशा देश दुनिया की, लेके आओ दवाई जू। देखो दशा देश दुनिया की, लेके आओ दवाई जू। 2 गज दूरी देह की जाने, जाने अगर भलाई जू। 2 गज दूरी देह की जाने, जाने अगर भलाई। पालन करो नियम को नियमित, मिलके लड़ो लड़ाई जू। पालन करो नियम को नियमित, मिलके करो लड़ाई जू। माता दीन मान लो मोदी, माता दीन मान लो मोदी जू की बात बताई जू। माता दीन मान लो मोदी जू की बात बताई जू। माता दीन मान लो मोदी जू की बात बताई जू। 2 गज दूरी देह की जाने, जाने अगर भलाई जू। 2 गज दूरी देह की जाने, जाने अगर भलाई। हाँ भैया बहन रो, देखो, यदि हमें कोरोना वायरस के संक्रमण का दूर रखने हैं अपन से, अपने परिवार से, अपने समाज से और देश का सुरक्षित करने हैं, तो देखो, अपन का जो है, जब कहूँ बाहर से आएँ तो हाथ जरूर धोने हैं। हाथन की साफ सफाई बहुत ही जरूरी है। जब कोनो भी बाहर से आई चीज का छुएं या बाहर से आएं, तो हाथन का बढ़िया रगड़ रगड़ के, मल मल के धोने हैं, क्योंकि हाथन के माध्यम से ही मुंह, नाक और आँख के माध्यम से संक्रमण फैलत। तो भैया बहन रो, जो वायरस देखो हवा में नहीं है, आदमी से आदमी में फैलत, तो आदमियन से दूरी बना के राखो। कम से कम 2 मीटर कहो गओ है, तो ज्यादा से ज्यादा दूरी बना के राखो, ताकि जो है ईको संक्रमण जो है आप तक ना फैल पाए। दूसरी चीज, जब भी हम कहीं जाएं, मास्क लगा के जाएं, गमछा बांध के अपने मुंह नाक में बांध के जाएं, आँखन के लाने चश्मा अश्मा लगा लें। काय से अबे तक को अनुभव वैज्ञानिक बता रहे हैं, डॉक्टर भैया, कि ये तीन ही माध्यम से जो है संक्रमित व्यक्ति का करत, आँखन के माध्यम से और मुंह के माध्यम से और नाक के माध्यम से। और अपने हाथन का जो है, जो अपन मुंह, हाथ, मुंह, नाक और आँखन में फेरत रहत, तो देखो जा आदत अपन का छोड़ने पड़है। हम अपने मुंह, आँख और नाक में अपने हाथ तबई लगाएं जब वो टोटली सैनिटाइज हो या बढ़िया तरीका से साबुन से, पानी से झाग बना बना के बढ़िया तरीके से धुलो हो और सैनिटाइज करके ही अपने मुंह, नाक और आँख में जो है अपने हाथ लगाओ, वरना पता चलो कि हाथन को जो संक्रमण है तुरते ही नाक, मुंह और आँखन के माध्यम से अपन के शरीर में प्रवेश करत। और जो वायरस ऐसो तेजी से फैलत, एक भैया से दूसरे भैया बहन, दो से चार, चार से 10, 10 से 100, ऐसे बढ़त चलो जात। अपने देश में भी देखो, काफ़ी संक्रमित भैया बहन हैं, काफ़ी भैया बहनन ने अपनी जानें भी गंवाई हैं। ये कोरोना वायरस एक ऐसो वैश्विक महामारी है जो ना जाने कित्ते भैया बहनन का लील के जो है अपनी जो है भूख शांत कर है। तो भैया बहन हरी, बचाव ही ईको उपचार है, अपन बचे रहें। लो, कार्यक्रम के अगले चरण में जो सुनो माता दीन सोनकर को गाओ जो अगली लोक रचना, लोक शैलीबद्ध लोक रचना, बे ई लोक शैलीबद्ध लोक रचना के माध्यम से भैया बहनन का का चेता रहे हैं, लेओ सुनो और गुनो। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। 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 ई कलयुग की करुण कहानी, कलयुग की करुण कहानी कैसी लिखी कहो ना रे। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। Corona, corona. दुनिया में देखो कोरोना, चुपके चुपके चलो चीन से फैल गओ फैलोना। चुपके चलो चीन से फैल गओ फैलोना। चुपके चुपके चलो चीन से फैल गओ फैलोना। पूरब पश्चिम उत्तर दक्षिण, पूरब पश्चिम उत्तर दक्षिण, बचो ना कोनो कोना रे। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो कोरोना। एक वायरस दुनिया भर में कर गओ जादू टोना। एक वायरस दुनिया भर में कर गओ जादू टोना। एक वायरस दुनिया भर में कर गओ जादू टोना। वैद डॉक्टर सबई हार गए, वैद डॉक्टर सबई हार गए, थामो तनक थमो ना रे। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दिन दिन दूनो रात चौगुनो बढ़तई जात घटोना। दिन दिन दूनो रात चौगुनो बढ़तई जात घटोना। हाँ, दिन दिन दूनो रात चौगुनो बढ़तई जात घटोना। घर के घर में घुसे रहो तुम, घर के घर में घुसे रहो तुम, बाहर पाँव धरो ना रे। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। धरती में देखो कोरोना, कोरोना। मददगार की मदद करो तुम, उन पे वार करो ना। मददगार की मदद करो तुम, उन पे वार करो ना। मददगार की मदद करो तुम, उन पे वार करो ना। रात दिन सोउत ना सुख से, रात दिन सोउत ना सुख से, ताके कोना कोना रे। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो मास्क लगाए रहियो, कोऊ हाँ कोऊ छुओ ना। मुँह में मास्क लगाए रहियो, कोऊ हाँ कोऊ छुओ ना। हाँ, मुँह में मास्क लगाए रहियो, कोऊ हाँ कोऊ छुओ ना। मोदी है तो मुमकिन है सब, मोदी है तो मुमकिन है सब, माता दीन डरो ना रे, दुनिया में देखो कोरोना। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। ई कलयुग की करुण कहानी, कलयुग की करुण कहानी कैसी लिखी कहो ना रे, दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। दुनिया में देखो कोरोना, कोरोना। हाँ भैया बहनरो, देखो माता दीन सोनकर जू का अबे अपन ने सुनो, जे सिंहपुर, जिला पन्ना, तहसील अजयगढ़ के हैं, अच्छे लोक रचनाकार हैं और लोकगीत गायक भी हैं। तो वो भी चाहत हैं कि कछु जनचेतना पैदा होए और जो वायरस जो है अपनी दुनिया से खत्म होए। भैया बहनरो, कोरोना वायरस के संक्रमण खा रोकबे के लाने एक बात हम सबई भैया बहनन से और कहें, बा जा कि देखो, प्रधानमंत्री जू ने जब अपन से सात वचन लए ते, उमें एक वचन जो भी हतो कि अपन का अपने बुजुर्गन की सेवा करने हैं। छोटे जो मौड़ी मौड़ा हैं, जिनकी जो है रोग रोधी क्षमता कम है, उनमें जो है जो वायरस जल्दी संक्रमित होत। और बुजुर्गन की सेवा, देखो, अपनी भारतीय संस्कृति को अहम अंग है। अपन का जो है बुजुर्गन की सेवा को ध्यान दओ चाहिए। खास तौर से ऐसी वैश्विक महामारी के युग में तो उन्हें कौनी भी तरह की तकलीफ ना होए, उन्हें बाहर न निकलन देओ। कछु बूढ़े डोकरा डोकरियन का हम देखत कि बे सड़कन पे अपनो रोजमर्रा की चीजें खरीदत घूम रहे हैं। तो भैया बहनरो, घर में जौन जौन भी जवान भैया बहन हों, वो बाजार बाजार को काम कर लें। बूढ़े डोकरा डोकरिया खां, कक्का काकी खां, दद्दा बाई खां जो है परेशान ना करें। काहे से उनकी जो रोग रोधी क्षमता है, अवस्था के कारण वैसे भी कम हो जात, रोग रोधी क्षमता कम जात, तो अपन का देखो बुजुर्गन की सेवा जरूर करो चाहिए। रंजीत सिंह चंदेल भैया जू का कछु कह रहे हैं बुजुर्ग सेवा के बारे में, ल्यो सुनो और गुनो। भैया तुम्हें बताऊं बात, भैया तुम्हें बताऊं बात, ओ इतनी सुनो बड़े बूढ़न खां सदा नवइयो माथ। भैया तुम्हें बताऊं बात, भैया तुम्हें बताऊं बात, इतनी सुनो बड़े बूढ़न खां सदा नवइयो माथ। कोऊ मिले गैल में तुम खां राम राम कर लइयो, ओ भैया राम राम कर लइयो। दो बातें के जाए सियानो, ये कछु ना कहियो, रहियो सदा झुकाए माथ, रहियो सदा झुकाए माथ। इतनी सुनो बड़े बूढ़न खां सदा नवइयो माथ। भैया तुम्हें बताऊं बात, भैया तुम्हें बताऊं बात, इतनी सुनो बड़े बूढ़न खां सदा नवइयो माथ। हाँ भैया बहनरो, देखो अब अपन ने जो बुजुर्गन की सेवा पे जो लोक रचना सुनी, वास्तव में बुजुर्गन की सेवा एक तरह से भगवान की सेवा है। भैया बहनरो, यही घाट से सबई का एक दिन उतरने है, तो अपन का कछु ऐसी कोशिश करो चाहिए कि अपने जो बाप मताई हैं, बब्बा दाई हैं, या जो भी बूढ़े बुजुर्ग हैं, उनकी जौने रूप में अपन सेवा और मदद कर सकें, करें। एक मदद अपन का और करने हैं, बा जा कि अपन का देखो, जो गरीब गुरबा भैया है, खास तौर से ये लॉकडाउन के दौरान भैया बहन जो हैं, एक तरह से बेरोजगार हो गए हैं, बड़ी त्रासदी से जैसे तैसे अपने घरे आए हैं। हमारे कहबे को मतलब यो कि कौनो भैया बहन अपनी बस्ती के आसपास या अपने शहर में भूखों ना सो पावे। जो कछु सक्षम भैया बहन हैं, उनको फर्ज बनत है कि हर रूप में जो है उनकी कौनो न कौनो रूप में मदद करे। वैसे शासन जो है सबई तरह की मदद करबे की कोशिश कर रही है, फिर भी यदि मान लो अपन कहूँ ऐसो महसूस करें कि ई गरीब गुरबा भैया बहन की ई रूप में सेवा करें, तो उनकी भी सेवा करो चाहिए। काहे से नर सेवा नारायण सेवा वाली कहावत अपन ने सुनी हुई है, तो जो भी अपन का जरूर करो चाहिए। देखो, राम लखन सेन भैया जो अपनी गायकी के माध्यम से का कछु कह रहे हैं, ल्यो सुनो। तुम गरीबन के दिल खों दुखाओ ना, जान जान के सताओ ना। तुम गरीबन के दिल खों दुखाओ ना, जान जान के सताओ ना। रहियो सदा बनाए दया, उन पे करियो हरदम छाया, जग में आए मनुष्य की माया। रहियो सदा बनाए दया, उन पे करियो हरदम छाया, जग में आए मनुष्य की माया। कष्ट दे करके, हाँ, कष्ट दे करके अपजस कमाओ ना, जान जान के सताओ ना। तुम गरीबन के दिल खों दुखाओ ना, जान जान के सताओ ना। थोरी मदद आपसे चाने, उनके बिगड़े काम बनाने, दे दो उनखां जो कछु चाने। थोरी मदद आपसे चाने, उनके बिगड़े काम बनाने, दे दो उनखां जो कछु चाने। आप निर्दयी कठोर अब कहाओ ना, जान जान के सताओ ना। तुम गरीबन के दिल खों दुखाओ ना, जान जान के सताओ ना। राखे रहियो सदा करीब, जैसे दांतन भीतर जीभ, सबसे साझो होत गरीब। राखे रहियो सदा करीब, जैसे दांतन भीतर जीभ, सबसे साझो होत गरीब। इनकी धन दौलत, हाँ, इनकी धन दौलत भूल के छुड़ाओ ना, जान जान के सताओ ना। तुम गरीबन के दिल खों दुखाओ ना, जान जान के सताओ ना। हाँ भैया बहनरो, देखो अबे अपन ने राम लखन सेन जी का सुनो। कोरोना वायरस आज की जो है बहुत बड़ी समस्या है, वैश्विक महामारी है। यो एक तरह से पूरी संसारी में समा गई है। भारत में भी इको प्रकोप चल रहो है। इसे बचबे को एक ही उपाय है कि हम कम से कम यात्राएं करें, सोशल डिस्टेंस को पालन करें, टाइमू टाइम हाथ जरूर धोत रहें, नाक, आँख और मुंह में हाथ न लगाएं और सार्वजनिक स्थान पे या अपने घरन में थूका थाकी बंद करें। इसे जो कोरोना वायरस फैलत है, जौन भैया बहन अबे तक नहीं समझ पाए हैं, वे समझ जाएं कि जो बहुत ही खतरनाक वायरस है और बड़ी तेजी से फैलत है। एको फैलाव यदि नहीं रुको तो देखो, मानवता को बहुत बड़ो नुकसान होए। हम सबई भैया बहनन से यही कहें कि सबई जने ऐसो कछु प्रयास करो कि ज़्यादा से ज़्यादा सोशल डिस्टेंस बना के अपने घरन में रहो और साफ सफाई को ध्यान राखो। यही के संगे अपने भैया शंभू दयाल अहिरवार को ई कार्यक्रम से आज्ञा देव। नमस्कार। नाए माए घूमत फिरो ना, जो बैरी आ गओ कोरोना। नाए माए घूमत फिरो ना, जो बैरी आ गओ कोरोना। संगे तुम काऊ के चलो ना, जो बैरी आ गओ कोरोना। नाए माए घूमत फिरो ना, जो बैरी आ गओ कोरोना।